फरमाइश फरमाइश है ओकर बाद पटना ओकर बाद 4 दिन खातिर दिल्ली जाई हो जाई जय देवनु असुतोषी सही बात करूरा खातिर जान हाजिर बा। हां भाई कलाकार ओरा बहुत देखो अपना जीवन में देखले भी बानी स्टार भी देखो सुपर स्टार भी देखो लेकिन जीवन में सम्मान और व्यवहार सबसे पहले कलाकार के चाहिए। और व्यवहार हमारा से मिलल हमार व्यवहार हमारा से रौरा से मिलल तो कभी भी खड़ा बा जहाँ जरूरत पड़ी खोज ले के बा हमने के 2-4 लाख वाला ना है। हाँ और तो हमारा 100-200 से 7 डाउन हो गए ठीक भाई हो काम में आई एगो लास्ट गीत ओकरा बाद आशुतोष जी के गीत होई। आशुतोष जी से ही विनती करब कि एगो हर्षित आइल बड़े अब पारंपरिक गावे ले हेमा पांडे इनको के मौका दिहल जाई। हम चाहब ये कि भाई के भी मौका मिले एगो गीत झिंगनी भौज बैठ जा बढ़ जाता और तो बना जी एगो गीत भाव कर दो डांस मत करी कुछ भाई के फरमाइश। हां हेलो हेलो ए गोलू भैया गोलू राहुल गोलू भाई कुछ भैया लोग के फरमाइश ही बा कि डुएट गीत के सुने के फरमाइश बा तो डुएट होई आशुतोष यादव और ऋतु राय भैया अब बीच में हम नारद मुनि लेखा ढुक जाई घबराए के काहे ठीक है हम तो सगरो मुनिबे के काम कइले बानी दरना दरना आ आ कायलाल मोहर भाई एगो गीत के आदेश आज हो बहुत भूमिका के जरूरत नहीं है हमें गीत सभे सुन ले बा सही बात अब हम शिवटी जी पर छोड़ब के देखी यूट्यूब वाले भाई ये गाना चढ़ावे से हां जी दुखा जाले बुरा मान जाले सही बात कि आखिर ये कहीं गीत काहे गावेलन हर जगह तो गीत तो बहुत दुनिया में और सब कर ओ गीत आ के बुता जाता के हो जाना तो नहीं खे आई गीत कोईसन बाकी पूरे भारत वर्ष में हां भाई जहां भी बोलू जालन सही बात ये गाना बाकी 1000 किलोमीटर कट जाला हां न तो अभी हमार 10 कौन महीना चलता हो सामान सोहर के लय पगौले वाली सुना दी रिकॉर्ड कली सब सही बात कि जनबा चलता आया अरे भगवान कोइले ओ अरे हम के परेशान कोइले हो ए सखी रे पिया राते का अरे होद परेशान कोइले अच्छा अजवनिया जियान पहिले हो सखी हो पिया राते होद परेशान कोइले जवनिया जियान होई रे तो नया सुना दे हां जी तो बिगड़ जाई सही बात भाव है बा समाजवादी गीत भी एगो गाई सही बात एगो लिख दम मम्मी के लिखल गीत रहे कि ले आई लगावन मही ए मामा हेलो ये तहरे गाना लिख रहा है 2 आदमी के लिखल गाना रहे के कर के हमारे आधा में रहे आधा का छोटकी फुआ लिखल रहे ना ना तहर फुल रहे एक ही आदमी के लिखले रहे पूर्ण रूप से हिट भइलन के हमारा बाबूजी के साथ सही बात छोटू मामा तोरा फुआ के मरण पुनवारो तनी और दूर चली तनी और दूर चली पुरान गीत हो बाकी आज नया रात गीत में गीनो ना है भैया
मामा के जिंदगी में आशीर्वाद बना रही। सर कहीं कहे कह दो सर कहीं सर कह के तू आ जाइबू तो जानी हो जाई राजेश यादव जी सत्येंद्र प्रधान जी की ओर से तू आ जाइबू तो जानी हो जाई दूर सारा परेशानी हो जाई तू आ जाइबू तो चानी हो जाई दूर सारा परेशानी हो जाई न तो तोहरे लिखा फांसी लगा के मर जैती नइखे मरद की तहार बदनामी हो जाई हो जाएगा लड़की कहतिया का कहतिया भाव दी हो स्वीटी भाव ना देऊ तो हमारे गीत के मतलब नहीं सही बात। आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती आज राजा जी के पुरवे में जवान हो खेती आज राजा जी के पुरवे में जवान हो खेती आज राजा जी के पुरवे में जवान हो खेती आज राजा आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा आज हो हमार अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के पुरवे जवान हो खेती आज राजा जी के पुरवे जवान हो खेती आज राजा जी के पुरवे जवान हो खेती आज राजा के पुरवे जवान हो खेती कि मेरी तड़पे जवानी तड़पे वादा न दो वादा न दो वादा न दो वादा न दो तड़पे जवानी तड़पे वादा न दो वादा न दो कि आज राजा जी के पुरवे में जवान हो खेती आज राजा जी के पुरवे में जवान हो खेती। संजय भैया की ओर से आशीर्वाद मिलल है सिंचाई विभाग ऑपरेटर साहब संजय यादव जी आशीर्वाद दिले बानी मुर्गी के भाव रही नहीं साधारण में तई होगा कि राजा जी के मुठावा तो कल बरखा रानी कहली गया मैं कि कहे चोरावत नहीं कौन की चोरावत नहीं कि रोजे गावे का भय से बचावत नहीं ओरिजिनल कहा बा मुर्गी मारे के पड़ी राजा जी के मुठावा में उठ जब साटी हमारा दिलवा के बाती हो दिलवा के बाती अरे भूख भूख मारी
रात भर लपके दरिया में कि रात भर लपके दरिया में नहान होके दी आज राजा जी के करवे में जवान होके दी आज राजा जी के करवे में जवान होके दी आज राजा जी के करवे में जवान होके दी आज राजा जी के करवे में जवान होके दी वो निभाएंगे ऐसा हम हर जन्म का ये इकरार है हमसे प्यार है हमको तुमसे प्यार है आज राजा जी के करवे में जवान होके दी आज राजा जी के करवे में जवान होके दी भाई हमारा मनु यादव जी कमेटी के सदस्य लोग जे है मंदिर में दान दिले बनी सहयोग कैले बनी आशीर्वाद दिले बनी हमरा के भी अंत में ये स्वीटी चलत रही तब न रोवा गनगनाई को रजब उठई है ठाकुर मनोज हमरो जियारा जुड़ई है जियारा जुड़ई है हो जियारा जुड़ई है ठाकुर मनोज हम जियारा जुड़ई है अगला सचिव का आई फरमाइश मानी आयुष कुमार पंडा जी हाँ हाँ एक लाइन भैया के फरमाइश बा राहुल भैया तुम्हारा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई तुम्हारा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई गोलू राजा के गोलू राजा के परेशान हो तनी चौगुन हो जाए आज कि तुम्हारा मोहब्बत में ये जिंदगी खराब हो गई दिल जब से तोड़लू हमारा के छोड़लू आयुष भैया बहुत बहुत सम्मान देनी और धन जन में गुलर के फूल परो संहतिया शराब हो गई तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई बाकी गीत कहा बा कि आज राजा जी ये छोटे बाबा के गोदिए में अरे जवान हो आज राजा जी के करवे में खाई के बगहिया के पान राजा हमारी जंगले बगा हो भाई के बगहिया के पान राजा हमारी जंगले बगा हो जान ले बकाए राजा जान ले बका हो मर के नजरिया के पान राजा हमारी जंगले बगा
ग्राम पंचायत ग्राम प्रधान मथुरा यादव जी, संजय भैया, आयुष पांडे जी आशीर्वाद देंगे। सुनी सुनी भगवान, सुनी भगवान, सुनी भगवान, सुनी भगवान, अरे जनी बिहान हो खेती, आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती, आज राजा जी के, आज राजा जी के कोरवे, आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती। आई अनुप जी भैया, समय समाप्त लिखे भाई।